जगद्गुरु सेवालाल भगवान। वा वा। आजेरी कार्याम जमी बंजारा बांधव, गणगोत, इष्ट मित्र, सोळाई भाई, माता बहिणी, मित्र मंडळी, मराठा बांधव। वा वा। कैलासेम गमन करी हमारी मातोश्री गंगा भागीरथी पारीबाई मदन सिंग जाधव इंदेन देवराज्ञा हेगी। वेगी, वेगी। आज चौथो दन सवार पंचमी। वा वा। यासाठी केला शेवटचा दिवस गोड व्हावा। हाव रे। भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाय। अत्राच केतो हो हमार पारी याडीर आत्मान चिरकाल शांती मळा, कडे शांती मळा। आणि ग्रामवासी वा वा। चिचघाटा तेर नायक कारभारी, सरपंच पटल्या, पामण मंडळी, बारगामी भजनी मंडळी, सदर मंडळी पाव दिसणे भजनी सुरुवात करतू, बोलतू बोलतू शब्देरा शब्द बिदाय, आचे त्राजी शरण कर्यो, आशा से बाळगतू। सेवालाल अवतारी भीमार नंदनो। वा वा ओ। सरसी कोळाम बोलगो भजन। बोलो रे बापू। भाटारो भाया बणागो नंगाना। वा भाई वा। आवसो अवतारी याडी धर्मणी रो छोरा। सेवालाल भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज। जगद्गुरु लोभिवंत महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। जगदंबे मातोश्री की जय। बोलो भाई सब संतन की जय। कोण बोलाऊं भायारी भाऊ। चराचरी वास करेवाळा शक्ती। हा। जगद्गुरु सेवा भाया कार्य करन चलगो। वसो कार्य हमारी याडी करन चलगी। हा। राम लक्ष्मण सरीक चार बेटा। हा। एक बेटी। हा। आसो सुंदर परिवार घडताणी चलगो। चलगी याडी। हा। जेदन आळगो बलाणो वदन जाणो छा। जाणो रे। आए वैसा जाएगा राजा रंक फकीर। हा, हा। कितने श्यान संतन बैठे, कितने पहने जंजीर। अरे वा। भगवान चलगो। हा। मोठे मोठे साधू संत चलगे। चलगे। आपण वो बाजू जावा। पण संत केन चलगे? हा। सच काम किया जिसने हरि का नाम लिया लिया। लिया ना ले। कोनी काई? हा। वसो काम हमारी याडी करन चलगी। हा। करतानी जगतारू सेवा हार्द करून आणि भजनी सुरुवात करतो। हा। ए सेवालाल बोलो ताम, जेठालाल बोलो ना। लोभालाल रो नाम ले लो ना। सेवालाल बोलो ना, जेठालाल बोलो ना। ए लोभालाल रो नाम ले लो ना। सेवालाल बोलो तम, जेठालाल बोलो रे। हा। लोभालालेर नाम लेलो। नाम का लेणू लागछ? नामेम कवडी ताकद छ। हा। नामे तरती, नामे उदरती, नामे भूत बांधो बळती। हा। नामे आवडी शक्ती छ। रामेर नामेती भाटा पाणीम तरगे। तरे, तरे। रामेन वाटो मार नाम राम छ। हा। मार नामेती भाटा पाणीम तरच कलागो। हा। भाटा वटाय पाणीम फेको, भाटा डूबगो। डूबगो। अन ऊज भाटा रामेरो नाम लखताणी हनुमान फेको, हा, हा। ऊ भाटा आदर तरच। हा। ए सेवालाल बोलो राम। ए लोभालाल। माते लार तुरा। लोभिवंत महाराज श्री को, साधु कती मळेवाळो छेचा। जे वात केगो, अनमोल वात केन चलगो। आसो संत आसो योगी फेर मळेवाळो छेचा। ए अवतारी जेता भाया, माया। उमरी गडे मावना धोके लगाया। बोलो सेवाला, बोलो। ई सेवा भायार नाम गाजे। अब हमार घरे माईती याडी चली गी। हमारो बाप चलो गो। याडी याडी कोचो, याडी कत मळच? अरे वा, वा, वा। जेन याडीन बाप छे वो जेन कळच। कळच। आजकाल हमारे चार बेटान आणि एक बेटीन हमारी याडी काई हेती। फुलात फुल जायचे, प्रेमात प्रेम आयचे। आयचे। फिटत काई रे, फिटत काई रे, मारे याडी बापे उपकार, जगे मातेती मोठो छा। मारे माता पिता उपकार, जगे मातेती मोठो छा। जन्म देन याडी दुनिया वताई, कोळे मायरो कोळ खराई। खराई रे। अन ऊ याडी छ हो। हा, ई याडी रे। कोनी काई? हा बा। फुलात फुल जायचे, प्रेमात प्रेम आयचे। हा। स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा विना भिकारी। याडी ती भिकारी, बापे ती भिकारी बनगे हो। हा बा। ए शाळे माई जाऊ याडी करती बातिया। बाप लिदो खांदे, बापा लिदो पाटिया। पीटत काई रे, पीटत काई रे, शाळे माई जाऊ याडी करन दिनी बाटी। दिनी रे दिनी। बाप मार खांदेप लिदो, पगेर किदो पाटी। पाटी। ए बाल बच्चे सारू पगेर पाटी करेवाळो बाप छ। अरे। देहेन चंदनेनी झिणाव मारी याडी छ। हा। म भजनेम कुचु याडी वाते नाही बळच रे, बाप दिवले नाही तपच। हा वा। याडी बापेर प्रेमेती काई घडच। रेन माडी छ, बेसेन गाडी छ, खर पुण्याई बापन याडी छ। मळत काई रे, मळत काई रे, मारे याडी मारे माता पिता। ओ, कोळे मायरो कोळ खराई, याडी किदी मोठो। बाप मारो हित करा पेटेन बांधो पाटो। लाभत काई रे, लाभत काई रे, मारे याडी बापेरो उपकार, मारे माता पितारो उपकार। ओ खरे देव याडी बाप येन मत भुलो। रामदास केरो वात ध्याने माई लेलो। पीटत काई रे, पीटत काई रे, मारे माता पितारो उपकार। आवडा उपकार। जर सेती मोठो वे याडी बापेर छ। कारण संत के मेले, मातृदेवो भव, पितृदेवो भव। आई बाप केवळ काशी, त्याने जावे तीर्थ। दीपक मार याडीर, दीपक मार बापेर, ये चारी धाम छ। पण काई बापू, करताणी नायकेर एक कडी बोलतो आणि मार भजनेमा पुरी राम देवाळ छो। वा, वा, वा। गवलीमा आयो नेता जलमेन रे, जलमेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी गवलीमा आयो नेता जलमेन रे, जलमेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। ओ, चारी वरी डुंगर दर्या वच गवली गाम छ। मुंबई दिल्लीमा नायकेरो नाम छ। चारी वरी डुंगर दर्या वच गवली गाम छ। मुंबई दिल्लीमा नायकेरो नाम छ। गवलीमा आयो नेता जलमेन रे, बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। असो नेता एक काम करन चलगो। 11 वर्ष राजधानी किदो, पण कुणसी वातेर घोटाळो हे दिनो कोनी। अरे वा। असो एक वसंतराव नाईक नेता वेताणी चलगो। ए जागो जागी शाळा काढो। अरे जनता रे सारा। नायकेर सरीको नेता मळेनी दुबारा। जागो जागी शाळा काढो जनता रे सारा। नायकेर सरीको नेता मळेनी दुबारा। गवलीमा आयो नेता जलमेन रे, बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। ओ रामदास केरो नेता एक वेळा आजो। तारे गोरुना तू संदेश देजो। रामदास केरो नेता एक वेळा आजो। तारे गोरुना बापू संदेश देजो। गवलीमा आयो नेता जलमेन रे, जलमेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। बाटी भूकेन खरायो पाणी तरसेन। ओ, नमन मारो सेवालालेना, नमन मारो जेठालालेना। अरे वा। हमारी याडीरो आत्मा है तारे कन, आची जागा देस रे मारी याडीना। वा, वा। आची जागा देस मारे याडीना। आची जागा देस मारे याडी। ओ हो, मारो परिचय रामदास वाघवाडे, मुक्काम पिंपळगाव, पोस्ट शेगाव, तालुका मंगरूळ, जिल्हा वाशिम। मारो फोन नंबर छ 7350157093। मारो फोन नंबर छ 7350157093। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू।